असांजे मुआशरे में न्याणियुनि जी तालीम जिथे ही दुनिया तेजी सां तरक्की ॾांहुं वधी रही आहे त उते असांजे मुक़द्दस नगरी जा माण्हू संदे दिमाग़नि ते ज़ोर ॾेई रहिया आहिनि त छा न्याणी खे पढ़ाइणु सही आहे या ग़लति आहे। जनाब आला अहिड़े रीति असांजे मुआशरे में अक्सर माण्हू संदे न्याणी खे तालीम ॾियारण खां अॻु 100 दफ़ा सोचींदा आहिनि त ही जाहिल समाज छा चवंदो, ओड़े पाड़े वारा छा चवंदा, वाड़े वा फिलाणो सफ़ा बेकार आहे जो पंहिंजी न्याणी तो पढ़ाए। छा इहा न्याणी सुभाणे तोखे पटका बतराईंदी पटका। जनाब आला असांजे जाहिल समाज जा अजीब विश्वास हूंदा आहिनि जेके के न्याणी जे तालीम जे तबाही जो मुंहुं कारण बणिबा आहिनि। इन ॻाल्हि में को बि शक न आहे जो वालिदिन औलाद लाइ थधी छांव जिया हूंदा आहिनि उहे हमेशह सही किरदार हुजण जी ताकीद कंदा आहिनि। जनाब आला असांजे वालिदिन खे इहा सुध न आहे जेको ॿिनि जे चवण ते पंहिंजे न्याणियुनि जूं ज़िंदगियूं बर्बाद कंदा आहिनि जंहिंजी क़ीमत टके ज़रा मसूद आहिनि उनजी क़ीमत टके बराबर आहे। जनाब आला ही उहा जाहिल समाज आहे जिते न्याणी जी तालीम खे बेकार समझी वञे थी। संदे ज़ैफ़नि ऐं औरतुनि लाइ लेडी डाकियाणूं ॻोल्हे थी। जे न्याणियूं न पढ़ंदियूं त लेडी डाकियाणूं किथां पैदा थींदियूं जेके हिन जाहिल समाज जी इज़त खे बचाए सघनि। जनाब आला जेकॾहिं तालीम जो रुझान सिर्फ़ मैट्रिक या वधि में वधि कॉलेज एमए ऐं उनखां पोइ छोकिरी जी शादी वालिदिन जे लाइ कुलनि जो भार बणिजी वेंदो आहे जेको पाणी सुधरियल न आहे विकामियल पैसनि जो पुॼारी आहे। जनाब आला ही उहा जाहिल समाज आहे जेको सच चवण वारे खे चए थो त इहो वातगारो छाड़ो आहे जेको आज़ाद ऐं शऊर जो नालो वातगारो रखियो आहे। ही उहा जाहिल समाज आहे जेको मज़लूमनि जे लाशनि खे ॾिसी पंहिंजा ॻोढ़ा उगी टहक ॾियणु शुरू कया। जनाब आला ही उहा जाहिल समाज आहे जिते मासूम जी ज़ना ते हैरत न आहे। ही उहा जाहिल समाज आहे जिते अॼु बि ॾाज दीवान जी ओट ते न्याणियूं विकामजनि थियूं बकरियुनि जी वापार जियां न्याणियुनि जी सौदेबाज़ी कई वञे थी ऐं कहिड़ी न्याणियूं त पाणी वारे एवज़ में कारियूं थी घुमजनि थियूं। जनाब आला ही जाहिल समाज समझण जे लाइक़ ई न आहे। पोइ हिकु न्याणी खे कॉलेज वञण लाइ छो कलम लागू कयूं उनजे वालिदिन जे जिगरनि ते शक जा ज़ंजीर विझनि था ऐं न्याणियुनि खे क़ैदियानी बणाइनि था। आख़िर छो ऐं छा लाइ छा जनाब आला के न्याणी जी पढ़ाई सां गैरत जो जनाज़ो निकिरे थो। जनाब आला ही उहा जाहिल आख़िर मां ही शेर पढ़ी पंहिंजो जॻह वठंदुसि। जाहिलो सिंधी क़ौम खे बख़्शियो शऊर पंहिंजी क़ौम जी ॻाल्हि करणी आहे भरपूर महकूमी माण्हुनि लाइ भंजी पती नासूर हिम्मत ऐं महिनत सां थींदा टुकड़ा संजा दूर भंजी सभु मंसूर क़ुर्बान थियो तंहिं क़ौम तां। थैंक यू। Thank you. सिंधी स्पीच जो सेगमेंट कंप्लीट थियो। जय तारियूं। हाणे अॻिते प्रोग्राम खे अॻिते वधाइण लाइ ऐं एवर शाइन जे टीचर सरदार खे चवंदुसि त उहो स्टेज संभाले। ओवर टू सरदार वाली। सच सोच जिए मत होश जिए, सच सोच जिए मत होश जिए, गॾ जोश जदन जो जोश जिए, सब जियण जो सामान हुआ इंसान जिए इंसान जिए। सेगमेंट ॾांहुं मिली नगमो आहे मूव कंदासीं मिली नगमे ॾांहुं ऐं गुज़ारिश कंदुसि जेके पार्टिसिपेट ॿार आहिनि उहे स्टेज जे पोयां अची वञनि। न्यू सिटी जो मिथन अल नूर जो